श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आदि व्याधि भवताप वारुणे तारा जड़ चेवा उठा पांडुरंगाता दर्शन द्या सकळा झाला अरुणोदय करदे निद्रेची वेळा संत साधू मुनी अवघे झाले की गोळा सोडाशे जे सुख आता बघूया मुख कमळा रंगमंडपी महाद्वारी झाले से दाटी मनावतारे रूप पावया दृष्टी राजे रखुमा पाये तुम्हा येवो द्या दया शेजे हाल गुणी दाटे करारे वराया गरुडानु मंत उभे पाहती वाट स्वर्गीचे सुरवर घेऊने आले फाट झाले मुक्त. ओम श्री महागणाधिपत देवताभ्यो नमः. श्रीमात्रे नमः. देव नमः. लक्ष्मी श्री महाविष्णु ब्रह्म विष्णु महेश स्वरूप श्री दत्तात्रेयाय नमः. श्री दत्ता शरण मम. श्री पांडुरंगाय नमः. श्री पांडुरंगा शरणम. ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमो गोविंदाय नमः. अनंत पद्मनाभेश्वराच्युताय पद्मनाभ दामोदराय नमः. मंत्र स्वरूप नमः. श्री विश्ववसनाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मासे बहुलपक्षे शुभवासरे गुरुवारे साईवारे बृहस्पति वासरे शुभवासरे शुभ नक्षत्र शुभ तिथौ प्रातः काल सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री साईनाथ गुरुवे नमः. गुरुवे सर्वलोकानां विषये गौरवविनो निधे सर्वविद्यानां श्री मेध दक्षिणामूर्तये नमो नमः. ओम शुभोदयम. काकड़ार्थी दर्शन शुभोदयम. शिरडी साईनाथ महाराज की जय. श्री काटुश्याम बाबा की जय. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृद्धानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रीकान्ताय कल्याणनिधेन्द्यार्तनं श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलापदमुक्कुलवडानारक्षोटकसुरडु गोविन्द गोविन्द शङ्खचक्राय नमः. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यो राम नाम रामाय रामचन्द्र रामभद्राय नमो नमः. वेदस्य श्रीतापतये नमो नमः. रघुनाथाय रघुवंशाय नमो नमः. श्री राघवेन्द्राय नमो नमः. श्री काटुश्याम बाबा की जय. श्री नर्मदा बाबा की जय. ओम सदा निम्बवृक्षस्य मूलादिवाससुधास्राविणं तिक्तमत्यप्रियन्तं तरुं कल्पवृक्षादिकं साधयन्तं नमामि सद्गुरुं साईनाथं. सदा कल्पवृक्षस्य तस्यादिमूले भवद्भावबुद्ध्या समाप्तम्. उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल आदि व्याधि भवतापवारुणी ताराजड जीवा हम प्रेमेय अष्टकाशी पडुनि गुरुवार प्रार्थते जय प्रभात त्यांचे चित्तास देवता अखिलाहरुणे अपराधी नित्या शांती ऐसा है साईनाथ कदम सिचविले जय बालकाशी देवित्य पुष्टपाही नमन सवने अर्पित अष्टका श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शुभोदयम. जय शिरडी साईनाथ महाराज की जय. नमस्ते अस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठ मृत्युंजय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः. साई बाबा की जय. शिवनाद शंख भेरे आनंद होत से महाद्वारी केशवराज विटेवरी नाम चरणा साई
साईनाथ गुरु माझे आई मदना धाव द्यावा पायी दत्तराज गुरु माझे आई मदना धाव द्यावा पायी साईनाथ गुरु माझे आई मदना धाव द्यावा पायी श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। प्रभात समये नमा शुभ रवि प्रभापातले स्मरे गुरु सदा शासमयी त्या छळे नाकली मनोनि कर जोडोनि करवता गुरु प्राप्ती मनोवायास्तकाशी वडुनि गुरुवरा प्रारब्धेचे प्रभाते त्यांचे चित्तासी देतो अखिल हरुणिया भ्रांती मे नित्य शांती ऐसे साईनाथे कथुने सुचविले जेविया बालकासी देवी त्या कृष्ण पायी नमुनि सविनये अर्पितो अष्टकाशी श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। साई राम